जय जगन्नाथ आपण मानकु मोर चैनल भानी क्रिएशन को पुणी थे स्वागत। आउ आज संध्यारे आपण मानक पई मोर उपहार है गोटे क्षुद्र रचना जार शीर्षक है फेरिया। चलतु शुणा फेरिया। समयर स्रोत भासी जाइछि जीवन अनेक हस खुशी सुख दुखर कहानी। समयर स्रोत भासी जाइछि जीवन अनेक हस खुशी सुख दुखर कहानी। आउ शताब्दीर उपकूले छाड़ी जाइछि अनेक अभुला स्मृतिर छाप जहाँ को पाथय करी बयसर अपराह्न सहरर एक उपकंठरे एक झाटीमाटी घरे हेंस कतरारे पड़ी रही दिन गणी चली देवबाबू। नयनरू बही चले अविरत अश्रुर धारा। यही अश्रु कौन सी जरा व्याधिर पीड़ाजनित नुहे ना ज्ञाति परिजन दूरे रहिबार दुख ना पेटर क्षुधार जंत्रणा ना ग्रीष्म वर्षा अबा शीतर दौरात्म्यर कष्ट। ताले कौन ए दुख? ए दुख केवल जीवन सामान्य गोटे भूल पाई ए अश्रु तांकर आउ कहा आखिर लुह पोछिबारे असमर्थ हेबार परिणति। जार दुख कष्ट निर्यातना सही न पारी आज से शय्याशायी। कौन हेबो एहार परिणति? केमिति हेबो यार समाधान? अस्थिर विव्रत से अजना आशंकार आशंकित। स्वप्न देखिबा कौन भूल थिला तांकर ना स्वप्न को साकार करिबा? मनीष को चिन्हिबारे भूल हैला ना विश्वास करिबारे? ना ए थिला भाग्यर विडंबना ना दैवर क्रूर परिहास? एमती अनेक किछि प्रश्नवाची रे छंदी होई अतिष्ठ होई पड़िथांती देवबाबू। हठात तांको सहित मोर देखा हुए। बाल्य बंधुटीए से मोर। स्वल्प वार्तालाप पर उभय उभय को चिन्हिबारे कौन सी असुविधा हुएनी। मो जीवन में मध्य अनेक झड़झंझा सत्वे मनर कोह को मनरे चापी रखा बाध्य होली से दिन जेतेबेले जानिबा को पाइली तांकर मानसिक व्याधि और जंत्रणा मो दुख ठारू भी केते भयानक। से गोटे लंबा कहानी, एक दुखद अध्याय। धैर्यर सहित सबू शुणा पर मु एकाबेले कि विषादग्रस्त हो पड़े। आउ से दिनठू मु खोजी बुलुची यार समाधान रास्ता। आउ से आशा और विश्वास नहीं आज यही लेखनीर प्रस्तुति। देवबाबूंकर एकमात्र अलीअली सुनानाकी झीटीए पद्मा। रूप गुण भरपूर, संस्कारी और अनन्य प्रतिभार अधिकारी। पाठपढ़ा सरू सरू भल कंपानी रे चाकरीटे पाए। शेष सॉफ्टवेयर इंजीनियर। बाप झीओंकर निबिड़ संपर्क विषय न कहवा भल। दंडे न देखिले दुहें दुहींको पई पागल। समय क्रमे विवाह उपयोगी झीटी पाई भल घर और परिवार रु विवाह प्रस्ताव आसे। झीर अनिच्छा सत्वे देवबाबू तांकर साध्य मते साई भाई डाकी बेस जाकजमक विवाह कार्य समापन करती। घर परिवार आभिजात्य सबकिछि मिल जाए झील को। कौथिरे किछि अभाव न थाए। बेस हस खुशी झीटी तार संसार दायित्व सुचारू रूपे तुलाई चली थाए। एपटे देवबाबू किंतु आर्थिक अनाटन सांग को जरा व्याधिर शिकार हो चली थांती। भाग्य चक्रे पड़ी निजर रहिबा खाइबा और सुख शांति सबू हजि जाई थाए तांकर। हठात किंतु तांको जीवनाकाशरे सृष्टि हुए काल बैशाखीर झड़। जेतेबेले शुणती तांको झीर हस खुशीर संसार उजुड़ी जीवार लगी। अकथनीय मानसिक और शारीरिक निर्यातना को नहीं स्वामी स्त्री संपर्क में छिटा पड़ सारी थाए। शाशु श्वशुर शासन मिथ्यारोप और अपवाद सबको सह्य कर न पारी झीटी किसी दिन घर को आसक बाध्य हुए। आउे पुणी सृष्टि हुए अशांतिर झड़। जो जोर जबरदस्ती ज्वाई आसी ताकू घर को नहीं जाए तापरठू पूरापूरी अंग्रेज शासन लागू हो जाए झीटी उपर। आउ देवबाबू रही जाती नीरव द्रष्टा हुई। आखिर अश्रुपात करने छड़ा आउ किछि उपाय भी न थाए। भाभी पारंतिनी ए सब केमिति और कहीं है। जो झील को नहीं तांकर गर्व और स्वाभिमान थिला से सब क्षणिके मौली गला। झीर दुख तांको हृदय को घोर आघात देला। एभली परिस्थिति भी झील पद्मा तार संस्कार भूली न थाए। तुठ पत्थर भली पड़ी रही थाए सबू बाधा विघ्न सही एक नूतन सकाल अपेक्षा।
କାହାକୁ ଅସମ୍ମାନ କରିବା ତ ଦୂରର କଥା, ନିଜର ଦୁଃଖ କାହାଣୀ ବି କାହା ଆଗରେ ପ୍ରକାଶ କରି ମନକୁ ଟିକେ ହାଲକା କରିପାରେନି ସେ। କର୍ମ ଆଦରି ସବୁ ସହିଯାଏ। ସବୁବେଳେ ମନରେ ରଖିଥାଏ ବାପାଙ୍କର ସେଇ କେଇ ପଦ ଉପଦେଶ, ମାଲୋ ସୁଖରେ ସଂସାର କରିବୁ, ଘର କରିଥିଲେ ପଥର ପଡ଼ିଲେ ସହି। ସମସ୍ତଙ୍କୁ ସ୍ନେହର ଡୋରିରେ ବାନ୍ଧି ରଖିଥିବୁ, ଏଣିକି ତୋ ଘର ପରିବାର ଓ ସଂସାର ସେଇଟା। ଦିନ କେଇଟାର ଅତିଥି ଥିଲୁ ମୋ ଘରେ, ଏବେ ସେଇମାନଙ୍କୁ ତୋର ନିଜର ବୋଲି ଭାବି ନେବୁ। ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ମର୍ଯ୍ୟାଦା ଦେଇ ଚାଲିଥିବୁ। ଏମିତି କେତେ କ'ଣ। ଯେଉଁ ଝିଅକୁ ଏତେ ଆଦର ଯତ୍ନରେ ଛୋଟରୁ ବଡ଼ କରାଇଛନ୍ତି ଦେବବାବୁ, ତା ଆଖିରେ ସାମାନ୍ୟ ଲୁହ ଦେଖିଲେ ନିଜେ ବିଚଳିତ ପଡ଼ନ୍ତି। ନିଜ ଜୀବନଠୁ ବି ଅଧିକ ଭଲ ପାଆନ୍ତି ତାକୁ। ଆଜି ତାର ଦୁର୍ଦ୍ଦିନରେ କେମିତି ବା ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିପାରିବେ? ଝିଅ କିନ୍ତୁ ଯେକୌଣସି ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତିକୁ ସାମ୍ନା କରିବାର ଦୃଢ଼ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇ ଚାଲିଥାଏ ଦେବବାବୁଙ୍କୁ। ପତିଠୁ ଅଲଗା ନ ହେବାର ସଂକଳ୍ପ ବି ନେଇ ସାରିଥାଏ, କାରଣ ସେ ତା ବାପାଙ୍କୁ ଶାନ୍ତିରେ ଟିକେ ବଞ୍ଚି ରହିବାକୁ ଚାହେଁ। ଦେବବାବୁ କିନ୍ତୁ ନିଜକୁ ନିଜେ ସାନ୍ତ୍ୱନା ବି ଦେଇପାରନ୍ତିନି। ଭଗବାନଙ୍କ ଉପରୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଆସ୍ଥା ତାଙ୍କର ତୁଟି ଯାଇଥାଏ। ନିଶ୍ଚୟ କୌଣସି ଅଘଟଣ ବା ଅଜଣା ଆଶଙ୍କାରେ ଭୟ ତାଙ୍କ ମନ ପ୍ରାଣକୁ ଏକଦମ ଭାରାକ୍ରାନ୍ତ କରିଦିଏ। କାରଣ ଆଜିର ସମାଜରେ ଏମିତି ଅନେକ ଲୋମହର୍ଷଣକାରୀ ଘଟଣା ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ବେଳେବେଳେ ସେ ଭାବନ୍ତି ଝିଅ ତ ତାଙ୍କର ରୋଜଗାରକ୍ଷମ ଓ ସକ୍ଷମ ମଧ୍ୟ। ଭୟ କରିବାର କ'ଣ ଅଛି ଯେ? ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁର ସ୍ୱାମୀର ଏଭଳି ଦୌରାତ୍ମ୍ୟରୁ ମୁକ୍ତି ନେଇ ଏକ ସୁସ୍ଥ ଜୀବନ ବିତେଇବା ବରଂ ଭଲ। ଝିଅ କିନ୍ତୁ ସାମାଜିକ ଭୟ ଓ ଭବିଷ୍ୟତର ଆଶଙ୍କା ନେଇ ଏମିତି କୌଣସି ପଦକ୍ଷେପ ନେବାକୁ ଚାହେଁନି। ଧନ୍ୟ ସେଇ ଝିଅ, ଧନ୍ୟତାର ଶିକ୍ଷା, ସଭ୍ୟତା, ସଂସ୍କାର ଓ ଚିନ୍ତାଧାରା। ହତାଶ ହୋଇପଡ଼ନ୍ତି ଦେବବାବୁ। ଅପଲକ ନୟନରେ ଚାହିଁ ବସିଥାନ୍ତି ତାର ଫେରନ୍ତା ବାଟକୁ। ସମୟ ସମୟ ପାଗଳଙ୍କ ଭଳି ପ୍ରଳାପ କରି କୁହନ୍ତି, ଫେରିଆ ଫେରିଆ ମା, ତୁ ଫେରିଆ। ଆପଣମାନେ କୁହନ୍ତୁ ଏହାର ସମାଧାନର ବାଟ। ଯେଉଁଠି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀର ସମ୍ପର୍କ ନାହିଁ, ବୋହୂର ଆତ୍ମସମ୍ମାନ ନାହିଁ, ଶାଶୁଘରେ ପାଟି ଖୋଲିବା ମାତ୍ରେ ନିର୍ଯାତନାର ଶିକାର ହେବାକୁ ପଡ଼େ, ଆଉ ଜୀବନ ପ୍ରତି ପ୍ରତ୍ୟେକ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ବିପଦ ଥାଏ, ସେହି ପରିବେଶରେ ଝିଅଟି ନିଜର ସଂସ୍କାର ଓ ସାମାଜିକ ଭୟକୁ ଆଖିରେ ରଖି ସେଇଠି ପଡ଼ି ରହିବା ଭଲ, ନା ଏଭଳି ବନ୍ଧନକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ତୁଟେଇ ଦେବା ଭଲ? ଏ ସମାଜର ଏ ଘୃଣ୍ୟ ମାନସିକତାର ଶିକାର ହୋଇ କେତେ ଦିନ ନାରୀ ନିଜ ଜୀବନର ସବୁ ସୁଖ ଶାନ୍ତି ଓ ସ୍ୱାଧୀନତାକୁ ଜଳାଞ୍ଜଳି ଦେଇ ଚାଲିଥିବ? ତାର ମନସ୍ତତ୍ୱକୁ ବୁଝିବା କ'ଣ ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ? କେତେ ଦିନ ଆଉ ସେ ଅସହାୟ ଅବଳା ହୋଇ ଘର କୋଣରେ ପଡ଼ି ରହିଥିବ? ସେ ବି ସ୍ୱାଧୀନ ହେବାକୁ ଚାହେଁ, ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁ। ଇଜ୍ଜତର ସହିତ ବଞ୍ଚିବାର ପୂର୍ଣ୍ଣ ଅଧିକାର ବି ତାର ଅଛି। ଆଜିର ନାରୀ ଶିକ୍ଷିତା, ସ୍ୱାଭିମାନୀ, ଆତ୍ମନିର୍ଭରଶୀଳ। ସେ ବା କାହିଁକି ପୁରୁଷର ଗୋଲାମ ହୋଇ ରହିବ ଆଉ ସହି ଚାଲିବ ପୁରୁଷର ଶୋଷଣ ଓ ଅତ୍ୟାଚାର? ଏଇଟା ଆଜି ଦେବବାବୁ ବା ତାଙ୍କ ଝିଅ ପଦ୍ମାର ସମସ୍ୟା ନୁହେଁ। ଆଜି ସମାଜରେ ଏମିତି କେତେ ବ୍ୟାଧି ବ୍ୟାପି ଚାଲିଛି। ଆପଣମାନେ ଏହାର ସମାଧାନର ବାଟ ଖୋଜନ୍ତୁ। ଅନ୍ୟାୟ ବିରୁଦ୍ଧରେ ସ୍ୱର ଉତ୍ତୋଳନ କରନ୍ତୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ନ୍ୟାୟ ଆଉ ବଞ୍ଚିବାର ଅଧିକାର ମିଳୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋର ଲେଖା ପସନ୍ଦ ହେଇଛି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସେୟାର, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ଧନ୍ୟବାଦ।